राष्ट्रं कश्यपेयं शुद्रं शुद्रशं चतुरांगुलं कृष्णं कृष्णांबरं दीर्घगतं सौरीं चतुर्भुजं तद्दानवरसूलहस्तं क्षमाय जमादिवेयतं प्रजापत्यादि दैवतं ओम ऐं ह्रीं श्रीं शनैश्चराय ओम नीलाञ्जनाय प्रक्षं रविं श्रीं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं वन्दे भक्त शनैश्चरम् इति वन्दे नमः शनैश्चराय इत्यर्पणम् शुद्रं वैचिनं लाभसंकुलं कृष्णं कृष्णांबरं सिंहासनं ध्वयत्ततावै चतुर्बाहुं खड्गबाहुसुरं चर्मो करंतथा कालादिदैवतं सूर्यस्तं सर्वमुक्तादिदैवतं ओम ऐं ह्रीं राहवे ओम अर्धकायं महाघोरं चन्द्रादित्यविवर्धकं सिंहिकाय श्रुतं रौद्रोक्तं राहुं प्रणमामि एतत् एति पुष्पं नमो राहवे नमो एतत्